अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। सोना चौरा में तो कितना छौरा के चौरा में खोइले दिया रे, कितना छौरा के चौरा में खोइले दिया रे, कितना छौरा के चौरा में खोइले दिया रे, खोइले दिया रे, खोइले दिया रे। सोना डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी मनीष छौरा के चौरा में खोइले दिया रे, छौरा के चौरा में खोइले दिया रे। अंदर से खत्म बिया बाहर निखारबा हियो बिकाऊ मलई सगरो प्रचारबा छौरा के चौरा में खोइले दिया रे, अंदर से खत्म बिया बाहर निखारबा हियो बिकाऊ मलई सगरो प्रचारबा बबो नहरो जाले कबो बसवारी भइल सामान बंगाल के खारी मुहो में घेवरा ये धइल बिया रे, मुहो में घेवरा ये धइल बिया रे, कितना छौरा के चौरा में कि कितना छौरा के चौरा में तो कितना छौरा के चौरा में खोइल बिया रे, कितना छौरा के चौरा में खोइल बिया रे, छौरी छौरा के चौरा में खोइल बिया रे, खोइले दिया रे, खोइले दिया रे। सोना डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी छौरा के छौरा के चौरा में खोइले दिया रे, छौरा के चौरा में खोइले दिया रे। एक तो मन नहीं भरेला एक से रतन तहने सके हो सौरल बाते खके छौरा के चौरा में खोइले दिया रे, एक तो मन नहीं भरेला एक से सुधीर किसन के हो सौर गइल देख के भेट करे प्रतीक राज के बोला के सौरभ के चूस गइल पूरा बोला के अपना बापो के नमवा तू पहिले बिया रे, अपना बापो के नमवा तू पहिले बिया रे, कितना छौरा के चौरा में कि कितना छौरा के चौरा में तो कितना छौरा के चौरा में खोइले दिया रे, कितना छौरा के चौरा में खोइले दिया रे, छौरी छौरा के चौरा में खोइले दिया रे, नीचे तक की चले जैसे ही संस्कारी पूरा मोहल्ला के देलस बिगाड़ी, नीचे तक की चले जैसे ही संस्कारी पूरा मोहल्ला के देलस बिगाड़ी, हमरो से मुंह ही लगइले बिया रे, हमरो से मुंह ही लगइले बिया रे, कितना छौरा के चौरा में, कितना छौरा के चौरा में तो कितना छौरा के चौरा में खोइले दिया रे, कितना छौरा के चौरा